बताओ, मोर आवाज सुनात हे, नहीं सुनात हे? ओमन शीतला माता के जय बोलाथे, कल्याणी माता के जय बोलाथे। सुनात हे, नहीं सुनात हे? नहीं सुनात हे? कैसे करबो दाई? भैया मन अतका सुंदर झांकी दिखा के गे हे, हमरो खुद आँखी ले ओझल नहीं होत, त हम आप मन के कहाँ आँखी ले ओझल होही? अतका सुंदर माता के रूप ल ओमन दिखाइस हे, दर्शाइस हे, त कहाँ ओमन हमन ला झिथरी मुड़ी थोड़ी ना देखे बर रही, हमर मन संग थोड़ी ना गोठियाही भई ओमन ह। ना वो? बता दीदी, काबर अइसने करत हो? सही कहा तो नहीं? अतका सुंदर ओकर मन के मेकअप रहिस, अतका सुंदर ओकर मन के रूप ह दिखत रहिस हे। अब ते ह देख, तोर रूप ला, मोर रूप ला देख, अउ इकर मन, ओ घर्रा मन के रूप ला। हमन ले बने अभी महादेव ओकर चेला चंगुरिया मन रहिते मन दिखत रहिस हे ओमन। त बताओ, समझ आवत हे, नहीं आवत? मैं गोठियात हों ते। बुझू छे के ने? नहीं बुझू छे? बुझात हे त नहीं बुझात हे? गोठियाव दीदी, कैसे करथो? एक तो हमर टोंटा बैठ गे, परीक्षा मत लो ईमान से। न तो दिखत नहीं हे तुहर मन के मुंह, काला बताबे। त सुनावत हे ना? काबर नहीं सुनाही त कोई मतलब नहीं पड़ी, 1 घंटा बर दे हे मन मंच ला। हाँ। 1 घंटा गोठियाव, तुमन एतिन सुन के एतिन निकालू, का मतलब पड़ी? कोई मतलब नहीं। त ओमन ह अतका सुंदर माता के झांकी दिखाइस, हमन ह प्रभु वृंदावन बिहारी लाल के कथा ला थोड़ा सा सुनाए बर सुनाए बर जावत हे। अभी तक के आप मन देखे हो, अभी ला सुनहू। देखू त काला मैं एके झन खड़े बर रहूं, खंभा असन मोही बर ला देखू। अउ कहीं हमन देखावा नहीं, हमन बस सुना सकथन, है ना? त निवेदन हे, थोड़ा ध्यान लगा के सुनो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। आजा सना ना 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 ना, आजा मोहा। आजा दाई ज्ञान देवैया माता सरस्वती। आजा माँ, आजा माँ। ये सभा में आके तैं विराजमान हो जा माँ। मोरे बंसी बजैया ला सुमरत हँव अम्बा। मोरे बंसी बजैया ला सुमरत हँव अम्बा जी। मोरे भरे सभा में आजा गा मोर भाई, तोला बंदना बंदन हँव गा मोर भाई, तोला सुमरन करन हँव गा मोर भाई। ये दे महाभारत के कथा सुनाए। भैया आवाज बढ़ाना, आवाज। गुरु वैशंपायन मुनि बोले। अच्छे। ए दीदी। हाँ। गुरु वैशंपायन मुनि रिहिस ना, हाँ। तेन हा यमुना नदी के किनारे में। अच्छा। अउ बइठार के राजा जनमेजय ला का? सुंदर महाभारत के कथा सुनावत हे। अच्छा। का कहे जानथस? का कहत हो? कहे बेटा। हाँ। ये कथा ला तैं ध्यान लगा के सुन। सुन ले भैया। काबर कि ये कथा सुने से कतको पाप ह तर जथे। तर जथे। ये पाप के नाश हो जथे। नाश हो जथे भैया। तो बइठ के जनमेजय कथा ला सुने बर लगत हे दीदी। हाँ। अउ दोनों हाथ जोड़ के कहे, गुरुदेव, हाँ। आप मोला महाभारत के कथा सुनाए बर जावत। सुनाए बर जावत हँव पिताजी। पर एकर पहिली मोर निवेदन हे। का निवेदन? कि ये महाभारत के कथा के पहिली हाँ। आप मोला पांडव के वंश के नाम ला बता देते। बता देते भैया। मोर पूर्वज मन के नाम ला गिना देते। गिना देते होगा। तो गुरु वैशंपायन मुनि एक एक कर पांडव के वंश के नाम बताने लगे। अच्छा। राजा जनमेजय सुने बर लगे। लगे हे भैया। आप मन से भी मैं निवेदन करत हँव। हाँ। ये पांडव के वंश के नाम जरा ध्यान से सुन। सुनहूँ भैया। अउ हो सके ना तो गिनती लगावत रहो कि पांडव मन के कतेक वंश हे। हाँ। कृष्ण के पुत्र मारीच। मारीच। मरीच के पुत्र सुरसभा। सुरसभा। सुरसभा के पुत्र स्वयंभू। स्वयंभू। स्वयंभू के पुत्र नक्षत्र। नक्षत्र। नक्षत्र के पुत्र बुध। बुध। बुध के पुत्र नाहुस। नाहुस। नाहुस के पुत्र अनुपम। अनुपम। अनुपम के पुत्र सरजती। सरजती। सरजती के पुत्र प्रजामा। प्रजामा। प्रजामा के पुत्र भोज। भोज। भोज के पुत्र भरत। भरत। भरत के पुत्र माजमीट। माजमीट। माजमीट के पुत्र ब्रह्मा। ब्रह्मा। ब्रह्मा के पुत्र विष्णु सुता। विष्णु सुता। विष्णु सुता के पुत्र सोमवंश। सोमवंश। सोमवंश के पुत्र शांतनु। शांतनु। शांतनु के पुत्र विचित्रवीर। विचित्रवीर। विचित्रवीर के पुत्र पांडु। पांडु। पांडु के पुत्र अर्जुन। अर्जुन। अर्जुन के पुत्र अभिमन्यु। अभिमन्यु। अभिमन्यु के पुत्र परीक्षित। अच्छा। अउ परीक्षित के पुत्र राजा जनमेजय। वही राजा जनमेजय ला सुनावत गुरु वैशंपायन मुनि। हाँ। महाभारत के कथा। अच्छा जी। जरा ध्यान लगा के सुनव गा मोर भाई, महाभारत कथा सुनावत गा मोर भाई, मोर वही समय के बेरा मा गा मोर भाई। महाभारत कथा सुनावत गा मोर भाई, मोर वही समय के बेरा मा गा मोर भाई। सुन ले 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 ओकर कहना गा मोर भाई। देखो भैया राजा जनमेजय कैसे सुंदर ढंग से अउ गुरु वैशंपायन मुनि करा ले कथा सुनत हवय वो। ये रे भाई। ए रे। हाँ। गुरु वैशंपायन मुनि कथा सुनावत रहे। हाँ। कहे बेटा, तैं तोर पूर्वज मन के कथा ल सुन ले बेटा। पांडव मन के बात ल बताए बर लगे। हाँ। त राजा धर्मराज के कचहरी सकलाए रहे दीदी सभा। अच्छा। माता कुंती आके कहे, बेटा, हाँ। तुंहर सब झन के बिहाव हो गे। हो गे मोर लाल। मैं कथों, छोटे बेटा सहदेव के शादी ला कर देते। हाँ। भीम कहे, दाई, सबले छोटे भाई हरे। हाँ। अइसन बिहाव करबो पूरा धूमधाम से, जतका वेद शास्त्र के विधि से। सब ला करबो मैया। पूरा नगरवासी मन देखत रहि जाही। हाँ, सब ला नेवता ही कर देबो, सिवानी नृत्य लगाबो, सिंह बाजा लगाबो, गुदुम बाजा लगाबो, अउ बफर सिस्टम राखबो भैया। बफर सिस्टम रखत। हाँ। सकेले हस पैसा ओकर ले। सकेले हन, सकेले हन। बने। सबले पहिली ते अतका कन गिनती लगाए हस पांडव वंशावली के, तेला के झन गिनिस हे, तेला एक कन पूछ लेते। मैं नहीं पूछों, ते पूछ। के झन मन गिनती लगाए हो दाई हो? काबर ददा मन के संख्या मोला एक कन नहीं कर। त आपे मन ला पूछत हंव, अतका कन ये हा भैंसा टोटा के हा पांडव वंशावली बताइस हे, के झन सुने हो दाई हो? एक कन अपन हाथ ला अतकी पन उठा दो, ज्यादा मत उठा। तोर तनी काकरो ध्यान रही त उठाही कन हो। त देखना अपने अपने मगन हे। सब बैठे तैयारी करत हे, कतके बेर घुमका वाला मन के झांकी चालू होथे। कैसे करबो दाई? तो जाना चाही, हमर अइसने दशा होथे, का करबे भैया? जिहाँ झांकी रथे ना, तहाँ क्या लगे? अच्छा हे गा, होना चाहिए। फेर जेला देखबे तेला उच मन तनी देखत रही। कतका बेर आही, कतका बेर आही, कोन जात हे, कोन आत हे। ते दुनिया के रही ना भजनी ना, मला का करे बर हे तोर से, असन करथे मन। त उहाँ पुरई म काबर एको ठी मंडली नहीं आ रही, त उहाँ का करी बेचारी मन देखी जबरदस्ती। मजबूरी का नाम महात्मा गांधी, काय करी? देखे लगिस मन। मजबूरी के नाम पूनम हो गे रिहिस ओतका बेरा। पूनम हो गे रिहिस मजबूरी। 2-2:30 बजत ले कोनो नहीं आ रहिस। त 2:30 बजे जबरदस्ती सबके सब सुने हुआ। प्रथम मंच दे के आए हन। इहाँ का हे भैया, एक झन छोड़े नहीं हे, दूसरइया टीम आ जात हे। त देखना हे कतेक बेर रही कहिके। एको झन गिने नहीं गिने वो? हैं? वंशाली बताओ तो, के ठो? गिने हो कहि लेथो। वंशावली बताए हो नोनी, पांडव के वंश के नाम। के ठो गिने हो कहा था? ये तनी पिता मन के झन गिने हो। आठ ठो। हैं? हैं? ये मन हा, ये मन ला कथों गा। मेछा वाला मन ला। ओमन तो नहीं गिने हों। मोला दिखत घलोक नहीं। आठ ठन गिने हन कहा थी दीदी। ए, आठ ठन वाली मन बर एक बार ताली बजा देव भाई। सबो झन से निवेदन करत हूँ, कइसे करथो वो, नी बजाव बने से। तुमन नी बजाहू त का करबो दाई, ले हम ही बजा देथन, तुहर मन बर ये दे धरो। अतकीच बर का तुमन ला होथे। बने गिने बहिनी गिने बर, फेर बाकी सब बोल छोड़ दे। 23 वंशा पांडव के बताई, अउ महाभारत गुरुदेव सुनाई। 23 ठो वंश पांडव, हाँ। जेमे कि आखिरी राजा जनमेजय। हाँ। अउ वही राजा जनमेजय ला गुरु, हाँ, वैशंपायन मन कथा सुनावत। अच्छा जी। ए दीदी। हाँ। त भीमसेन कहे, दाई एकदम सुंदर बिहाव करबो अपन भाई के। हाँ। जतका इंद्रप्रस्थ में बामन पंडित मन रिहिस ना, हाँ। सब ला उठा के ले आनिस। ले आनिस भैया। जतका पंडित मन वेद शास्त्र मन ला अलट पलट के, अलट पलट के देखत हे। देखत हे। का देखत हे? काला? सहदेव के बिहाव नी लिखाय हे। हाँ। तब वोला पछीना जी जब छूटन लागे, जब वोला पसीना जी जब छूटन लागे। ये दे गदाधारी हाय भैया, जब देखन लागे। ये दे गदाधारी हाय भैया, जब देखन लागे। छोटे छोटे करिया, छोटे छोटे पाँव, छोटे सा मेरो मदन गोपाल। छोटे छोटे करिया, छोटे छोटे पाँव, छोटे सा मेरो मदन गोपाल। ये दे गदाधारी हाय भैया, जब देखन लागे ना। बाम्हन मन ला पसीना छूटत रहे। हाँ। भीम कहे कस जी महाराज। हाँ। ये हमारे जूड़ सर्दी के दिन में तुमन ला कइसन पसीना छूटत हे गा? कइसन पसीना छूटत तुमन ला? हाँ। तुमन काला बताए? भीमसेन खड़े हे आगू में। येला कहूँ हमन बताबो कि हम सहदेव के बिहाव नहीं लिखाए हे, त जे गदाधारी तिही हमन ला ठेस दी। हाँ। कइसे करी, बताए बर तो लागी। हाँ। कहे महाराज, चांटी से लेके हाथी तक के जोड़ी लिखाए हे मैं। लिखाए। मानव तत्व होते हुए आपके भाई के जोड़ी नहीं लिखाए। नहीं लिखाए हे गा। भीम कहे अइसे? हाँ महाराज, हमन नहीं कहत हन, ए वेद शास्त्र मन बोलत हे। हाँ, हाँ। भीम एक ठन कमरा ल जठइस दीदी। हाँ। जतका वेद शास्त्र रखिस ओमे मार बड़े जन बोझा बना के बोही डरिस। अब बोझा ला बोही के लेगत हे सरोवर तनी। हाँ। काबर? काबर? ठंडा करे बर। अच्छा। धर्मराज कहे, ते कइसे करथस भाई? त भीम कहे, भैया, ये वेद शास्त्र मन में सबके जोड़ी लिखाय हे, हमर भाई के जोड़ी नहीं लिखाय हे। नहीं लिखाय हे गा। ये मन हमर कोई काम के नहीं। हाँ। काम के नहीं, त एला रखन नहीं कहिके, मैं लेगत हों मन ला ठंडा कर। हाँ। बोहे रहे भीमसेन जतका वेद शास्त्र मन ला। हाँ। जउने समय कर बेरा में चले जावा लगे भैया। चले जावत हे गाँव। वो हरे गथे काया। चले जावा लगे दाई। अरे गुस्सा के मारे। मोरे गदाधारी हा। चले जावा लगे दीदी। ये दे रे गथे काया। मोरे गदाधारी भीमसेनवा। चले जावा। मोरे गदाधारी भीमसेनवा। चले जावा। मोरे गदाधारी भीमसेना चले जावत। मोरे गदाधारी भीमसेना चले जावत। जाय बर लगे रहे, कन्हैया बइठ के देखत। चौसर पासा खेलत रहे रुक्मणी मैया के साथ। भीमसेन ला जावत देखिस, त कन्हैया के आसन डोले बर लगे। रुक्मणी कहे, "ए करिया, काबर हालत हे?" कन्हैया कहे, "देख ना रुक्मणी, वो भीमसेन हा जतका वेद शास्त्र मन ला ठंडा करे बर लेगत हे। ठंडा कर दिही त कोन जानही हमन ला? आने वाला समय में कोन मानही हमन ला? गड़बड़ कर दिही ना।" हाँ। त कन्हैया कहे, "एला," रुक्मणी कहे, "एकर काबर देखत हस? जा त भीमसेन ला रोकबे। हाँ। जा ओला मना करा।" जा भैया, जल्दी, जल्दी ठंडा मत करे कहे। ए, हाँ। बाम्हन के भेष धारण करिस कन्हैया। हाँ। मार पाँव में खड़उवा, रंग बदउवा कपड़ा, गले में गटर माला, माथ में चंदन, हाथ में कमंडल लेके निकले। निकले भैया। कमंडल लेके निकल के भीमसेन करा आके कहिस, बाबू रुक, रुक, रुक। रुक, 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 रुक। कहाँ जात हस जी? ये ला गंगा में ठंडा करे बर जात। दिखत नहीं हे तो तरिया जात हो ठंडा करे बर। तरिया तीर में खड़े हो तो ठंडा करे बर आत हो। हाँ। मनखे मन देखथे तब बोल पूछथे। भीम कहे मैं ठंडा करे बर जावत हँव। हाँ। कन्हैया कहे काबर? ये मोर वेद शास्त्र के, ये मोर भाई के बिहाव नहीं लिखाय हे। हाँ। ते मन मोर कोई काम के नहीं। जेकर सेती मैं लेगत हँव। कन्हैया कहे लिखाय होही जी, तोला देखिस नहीं। भैया। कता हमर गाँव पंडित मन अंधरा हे। कोन जनी भाई, मैं नहीं जानँव। भोरहा हो गिस होही गा, देख नहीं पाइस एको पत्ता ला, उही में लिखाय। ए घा महूँ देख लेतेंव कथे। हाँ। भीम कथे देखबे, देख ले, लेकिन एक शर्त। का शर्त? कहूँ एम लिखाय होही, अतेक इनाम दूहूँ, अतेक इनाम दूहूँ। बाम्हन बमनी तुमन बइठे बइठे जिंदगी भर खाहू तभो नहीं सिराय। नहीं सिराय। फेर नहीं कहूँ लिखाय होही ना, ई वेद शास्त्र मन के संग में तहूँ लेके गड्ढा में फेंक दूहूँ, समझ? फेंक दूहूँ मैं, हाँ। कन्हैया कहे, देखा तो रे बाबा ते पहले। त देखे लगिस, पलट पलट के देखत। त ओम सही नहीं लिखाय सहदेव भैया। कन्हैया कहे, बोले हे मतलब मोला मार दिही। कहूँ मैं एला बताहूँ नहीं त। त कन्हैया उही समय माया चलिस दीदी, हाँ। अउ अइसन माया ते लिखे बर लगत हे सहदेव के बिहाव। हाँ। सहदेव के बिहाव लिखिस, त राजा के नाम हे अग्निगढ़, हाँ। राजा के नाम महाबल, अउ लड़की के नाम हे पवन कुमारी। अच्छा जी। कन्हैया कहे, ये तो लिखाय हे जी। हाँ। सही में तुम्हर गाँव पंडित मन कनवा हे नहीं। कनवा हे, कनवा। त भीमसेन फेर सबला बांध के फेर आ गे। धर्मराज कहे, भाई, ते ठंडा करे ल जात रहे का मन? हाँ। भीम कहे, भैया, वो मन नहीं देखे रिहिस। मैं अभी पूछ के आत हँव, एक झन महाराज मन बताइस। दे बताइस। लिखाय हे हमर भाई के बिहावे में। हाँ। ए कहाँ जी? अग्निगढ़ में भैया, राजा महाबल के बेटी। अच्छा। पवन कुमारी के साथ होना हे हमर भाई के। हाँ। धर्मराज कहे, नहीं भाई, नहीं, नहीं, नहीं। वो काल के जगह हे, ना हमू अपन भाई बिहाव करन, ना वो हमर आ जाओ। लड़की मांगन। हमन नहीं जावन। भीम कहे, काबर? हमन नहीं जाने वाला दादा, तो मंगनी जचनी के जाए नहीं सकबो। बिहाव दूर के बात हे। भीमसेन कहे, भैया, तुमन चिंता काबर करत हो? मैं हवं ना, मंगनी जचनी करे बर मैं चल दूहूँ। चल दूहूँ भैया। मैं चल दूहूँ, मोर रहत ले तुमन चिंता मत करो। हाँ, नहीं लागे, मैं बात करके आ जाऊँ। ये मोहन के मुरलिया मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। कान्हा के बंसुरिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। एक दिन कान्हा वृंदावन में बंसीला बजाएगा, बंसीला बजाएगा। एक दिन कान्हा वृंदावन में बंसीला बजाएगा, बंसीला बजाएगा। एक दिन कान्हा वृंदावन में रास रचाएगा, रास रचाएगा। एक दिन कान्हा वृंदावन में रास रचाएगा, रास रचाएगा। अरे राधा के रिझइया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी, मधुबन बाजे। चलो मन बंसरी बजाए, मन मोहना के राधा रानी नाचे झूम झूम। गोपी ग्वालिन जिहा संग में के मृदंग बाजे झूम झूम। मोर सुहाना मृदंग बाजे झूम झूम। चलो मन तब भीमसेन कहे, मैं चले जाहूं, मोला नइ जचे। कुंती मैया कहे, रस्ता ल देखे हस रे? देख डरे हो। पूछत पूछत नइ चल दूं। गूगल मैप काफी है। गूगल मैप काफी है। भुगते हस ते तोर बर काफी नइ हे, गूगल मैप काफी हे अभी तक तोर बर। कैसे? सहीच के बताव, सुनात हे, नइ सुनात हे? ओमन ल सुनात होही भैया। सुनावत तो हे, समझ आत हे। मोर त नइ आथे सही, सिरतोन में। हमू नइ आवत, कैसे करबे? त भीम कहे, दाई मैं पूछत पूछत चल दूं। ठीक है बेटा, जा। मार विशाल नाम के गदा ला धरे हे, रथ में घोड़ा ला सजा डरिस, अउ निकले बर लगत हे भीमसेन। त कहे, बेटा मैं सुने रहे हूँ, माता कुंती बताए रही। अच्छा। शकुनी के मुंह सुने रहे हूँ, हमर राज्य के आखिरी सीमा हे ना, तेकर ओ पार एक ठन नदिया हे बेटा। हाँ। नदिया हा, वो पानी नइ हे, उहाँ आगी हे। आगी हे भैया। वो नदिया के ओ पार हे, अग्निगढ़ हरे भीम। हाँ। पार कैसे करबे ओला? अच्छा। दाई मैं देख लूं, ते चिंता मत कर, मैं देख लूं, कहत। हाँ। त अपन माँ के प्रणाम करिस भीमसेन, चले बर लगे। अच्छा। जंगल, झाड़ी, नदी, नाला, पहाड़, पर्वत पार करत, करत, करत जाए बर लगे। तब वो अग्नि नदी के तीर में पहुंचिस दीदी। हाँ। अउ ओकर आगी के आंच अतना ते 8-10 किलोमीटर के दूरिया तक के जावत रहे। अच्छा। घोड़ा मन नइ जाए सकिस। हाँ। छोड़ दिस रथ अउ घोड़ा ल भी। तब केदारी धरे अपन गदा ल भीमसेन अउ आए भाई। नदिया कर पहुंचिस, पहुंच के नदिया में एक ठिन अपन गदा रखिस। अच्छा। गदा रखिस काबर, ओकर गदा रहे वज्र। हाँ। आगी में जरे नहीं, काटे ले कटाए नहीं। भोंगे ले भोंगाए नहीं। अइसे त रखिस ओला अपन नदी में। हाँ। अउ एक ठिन अपन पैर ला रखिस। अच्छा जी। काबर भीमसेन के आधा शरीर घलो वज्र के। हाँ। त जेन पैर ओकर वज्र रखिस, ते पैर ला रखिस, हाँ। अपन गदा ला रखिस। रखिस भैया। फेर गदा रखत हे, फेर गोड़ ला रखत, फेर गदा ला, फेर गोड़ ला। इसने कूदत, कूदत, खेलत, खेलत पार करत हो। कूदत, कूदत नदिया ल पार करिस। हाँ, हाँ। पार करिस त मोट डांट मनखे वो। अच्छा। एक कर रेंगबे तेमे धपरासी लाग जाथे। हाँ, बीपी बढ़े असन लागथे वो। त कूदत कूदत गिस ग बिचारा। हाँ। नहकिस त थक गे हे। अउ वो पार जब गिस अग्निगढ़ में पहुंच के एक ठन पेड़ के छइहां बइठ के आराम करे बर लगे रहे। लगे भैया। आराम करत रहे, वही समय राजा घर के पानी भरइया तीन झन पनिहारी मन ह सुंदर पानी भरे बर आवत। हाँ। अउ जे जानथे बने धर के उसने रेंगे बर, हंडिया दमेला मन ल ते मन उसनेच रेंगथे। मार मढ़ा दे रही मुड़ी में, अउ दूनों हाथ ला छोड़ के मार मटक मटक के रेंगे। तीनों पनिहारिन मन चलत रहे। अच्छा। हमर गांव के पनिहारिन मन हंसी मुस्कात हे। हमर गांव के पनिहारिन मन हंस मुस्कात हे। हमर गांव के पनिहारिन मन हंस मुस्कात हे। गांव के पनिहारिन मन हंसी मुस्कात हे। गांव के पनिहारिन मन हंस मुस्कात हे। हमर गांव के पनिहारिन मन हंस मुस्कात हे। हमर गांव के पनिहारिन मन हंस मुस्कात हे। मार रेंगत रहे। आगू वाली पनिहारिन देख डरिस भीमसेन ला। कही, "ए दीदी, ए दीदी, ए दीदी, सुन तो।" का होगे भैया? वो पेड़ के छइहां म बइठे हे, ते मनखे भैंसा हे। हाँ, भैंसा हे, भैंसा। तो शरम नहीं लगे? कैसे वो? मनखे अउ भैंसा म अंतर नहीं दिखे तोला? आई, मोला तो उसने करिया करिया बब के दिखत हे यार। कैसे कहते? मोला कहते कनौल कहते? मोला कहिस ना? काय कहा? त काय कहत हे गा? नहीं बताओ त हम का करबो गड़ी, हमर तो कान घला कमजोर हे। ए दीदी। हाँ। त एक झन कहे नहीं दीदी, वो भैंसा वैसा नहीं होय। वो कोनो जगह के पहलवान होही। हाँ। तेहा लड़त, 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 अउ जीतत, जीतत आवत। थक के बैठी हे। तब हमर राज में आए। हाँ। हमर अग्निगढ़ में आए। हाँ। अच्छा। भीमसेन देख डरिस, बलाए बर लगी, "ए दीदी, आ तो, आ तो।" आगे। आगे पनिहारिन मन, कहे, "काय?" त तुमन इंचे करो। हाँ। का करथो? हमर राजा घर पानी भरथो। पानी भरथो। भीम कहे, "तो बढ़िया बात हे। त जाओ, अपन राजा ल बता दो, इंद्रप्रस्थ के राजा धर्मराज। हाँ। तेकर भाई भीमसेन आए हे, अपन छोटे भाई बर तुंहर बेटी ल मंगनी जचनी करे बर।" करे बर भैया। मार पनिहारिन मन कूदत कूदत चले गे, जाके राजा कर कहे, "महाराज, हाँ। इंद्रप्रस्थ के राजा धर्मराज के भाई आए। हाँ। अपन भाई के साथ में हमर राजकुमारी के बिहाव करे बर।" आवत हे भैया। परघाए बर बलाए महाराज। हाँ। राजा महाबल मार खुश हो गे दीदी। बाजा रूंजी फौज फटाका लेके भीमसेन ल परघाए बर जावत। जावत हे भैया। भीमसेन ल परघा के ले आनिस, लान के बैठारिस दीदी, सुंदर आदर सत्कार करके। अच्छा। आदर सत्कार करे, भोजन करे बर बैठे। बैठे। जब के दारी भोजन करे बर बैठिस हे, त खाना बनइया मन ला अंदाजा रथे। हाँ। कतका अकन खाना कतका मनखे बर हो जाथे। हाँ। त उहाँ के रसोइया मन ला का रिहिस, राजा घर में रोज रोज 5 किलो खाना बन के, हाँ। पुर के बांच जाथे। त सगा हे त जादा से जादा 2 किलो खाही। 2 किलो एक्स्ट्रा बनाबो। 2 किलो डार के उपराहा बना दिस। अब दिस गा, बैठिस बिचारा मन खाए बर, एक सरिया दिस, दूसरइया दिस, तीसरइया, चौथइया, 7 किलो भात ल एक झन धड़क दिस। ओ मन तहन अपने अपने होत, बहिनी मैं तोला केहे रहेंव, मैं तोला केहे रहेंव वो, ये कन उपराहा करके बना, ते नहीं माने। ते नहीं माने, ओकरे सेती भात खांगे वो। राजा हा का करे, अपन मुड़ी ल गड़िया दिस, कहे, "महाराज, अभी अतकी खाए रह जी, ये कन बन जाही तहान खाबो, ये एक कनिक नाश्ता असन हो गे।" कहे, "ठीक हे भाई।" बैठिस दीदी, चर्चा चलाए बर लगत हे। हाँ। भीम कहे, "का जी महाराज, मैं सुने हों तोर बेटी हे।" "हवे ना महाराज।" कहे, "मोर भाई हे, त मैं अपन भाई बर तोर बेटी के मंगनी जचनी करे बर आए हों।" आए हों भैया। राजा सोच में पड़ गे। काबर? पांडव के पास में वो शक्ति हे कि वो जब मंगनी जचनी करे बर अग्निगढ़ के अग्नि नदिया ला पार करके आगे, तो मन एला बिहाव करके लेग घला जाही। सकथे भैया। ये मन तो लेग जाही, फेर मोर पास अतना शक्ति नहीं हे कि मैं दुख में ते सुख में अपन बेटी ल लेवाए बर जाए सकों। जा सकों। लाने ले जाए नहीं सकों मैं। हाँ। अउ जे जगह ल मैं अपन बेटी ल लाने बर ले जाए बर नहीं सकों, वइसन जगह में अपन बेटी ला नहीं दों। फेर कहे, कहूँ मैं एला बोलहूँ कि मैं अपन बेटी ल नी दों, हाँ। त कुदा कुदा के मारही मोला। मारही मोला। गुने ला होगे ओला भारी, गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। हाँ, गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। सुनव जी सबो नर नारी, देखव जी सबो नर नारी। सुनव जी सबो नर नारी, देखव जी सबो नर नारी। हाँ, सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। होगे ओला भारी, सुनव जी सबो नर नारी। तैं जाते बेटा? नइ जांव महूं माँ। मैं नइ जा सकों दाई। नकुल ला कहिए, नकुल तैं चल देते बेटा। नइ जांव। नकुल कहे, दाई मैं कइसे जाहूं? भइया मन चल दिस, मैं थोड़ी ना नदिया पार करे बर सकंव। हाँ। सहदेव कहे, मैं एके झन थोड़ी ना जाहूं। मोर तो बिहाव होने वाला हे। मैं नइ जाने वाला भइया। माता कुंती बइठ के अपन डेरौठी म रोवत रहे। हाँ। खेलत कूदत, खेलत कूदत बालक अभिमन्यु आए, आके देखे त कुंती रोवत हे। रोवत हे भइया। कहे, ये दादी, ये दादी, का होगे वो? काबर रोवत हस? कुंती कहे, बेटा, सबके सुख में दुख में मोर मंझला बेटा भीमसेन खड़े होथे। खड़े होथे। अउ आज जब मैं ओकर बर अशुभ सपना सपनाए हों, त कनो तोर ददा मन जावन नहीं कहे। नहीं। अब मोर बेटा भीमसेन कोन जनी कोन हाल में होही। हाँ। पता हे नहीं। ये मन ला कहा तो जाओ बेटा, पता लगा के आओ, कनो जावन नहीं कहा। ए रे। हाँ। अभिमन्यु कहे, दाई, मैं जाहूं बड़े बाबू खबर ले। अउ जब तक के ओकर खबर नइ लानहूं, मैं ये इंद्रप्रस्थ में पानी नइ पीहूं। नइ पीहूं मैं, हाँ। अभिमन्यु निकल के जाए बर अग्निगढ़। हाँ। गिस त अपना जंगल, झाड़ी, नदी, नाला, पहाड़, पर्वत, क्षेत्र, परिक्षेत्र, देश विदेश ला पार करत चल जावत हे भइया। नदिया तीर में पहुंचिस, तहान बइठ गे मनाए बर। हाँ। कोन ला? कन्हैया ला। अपन मामा श्री कृष्ण जी ला मनाए बर लगे। अच्छा। कहे, मामा, ए नदिया ल मोर पार करे बर सहायता चाहिए तो। बइठ के उही नदिया तीर में तपस्या करे बर लगे रहे। हाँ। मोरे मन हरिया रे। सांवर गोरिया रे। मोरे मन हरिया रे। सांवर गोरिया रे। जइसे डोमी बिरबिट करिया रे। जइसे डोमी बिरबिट करिया रे। उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। मोर मन हरिया रे। सांवर गोरिया रे। मोर मन हरिया रे। सांवर गोरिया रे। जइसे डोमी बिरबिट करिया रे। जइसे डोमी बिरबिट करिया रे। उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। हंस बिलवा निचट करिया रे। उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। बलदाऊ के भइया, रुक्मणी के गोसइया, दूध दही के खवइया, सखी के मन के रिझइया। बलदाऊ के भइया, रुक्मणी के गोसइया, दूध दही के खवइया, सखी के मन के रिझइया। बलदाऊ के भइया, रुक्मणी के गोसइया, दूध दही के खवइया, सखी के मन के रिझइया। बलदाऊ के भइया, रुक्मणी के गोसइया, दूध दही के खवइया, सखी के मन के रिझइया। जंगल झाड़ी खोज डरेंव मैं। जंगल झाड़ी खोज डरेंव मैं मोर हरिया रे। हरिया रे। सांवर गोरिया रे। मोर मन हरिया रे। सांवर गोरिया रे। जइसे डोमी बिरबिट करिया रे। जइसे डोमी बिरबिट करिया रे। उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। ए। हाँ। त कन्हैया ला गोहराए बर लगे। अच्छा। तो भगवान कृष्ण जी आकाशवाणी करे, भांचा, ये नदिया ला तैं एक बार, 10 बार, 1000 बार पार करबे, तब ले आगी तोला छू नहीं सके। नहीं सके। जब चाहबे तब पार करबे, तोला कोई खरोच नहीं आए। नहीं आए। तोर शरीर थोड़ा से भी जले नहीं। हाँ। ठीक हे मामा। अभिमन्यु पार करिस दीदी। अच्छा। जाके अपना बइठे उही पेड़ के छइहां में। छइहां में बइठे। पनिहारिन मन फेर जावत रहे। देख के कही, "ये दीदी, सुन तो।" हाँ। देख तो फेर कोन बइठे हे? कोन बइठे हे वो? त कहे, "नहीं दीदी, ओ दारी बइठे रहिस ते मोट्ठा रहिस हे। हाँ। राक्षस असन दिखत रहिस। ये दारी हैंडसम बंदा बइठे हे। ये दारी बइठे त पतला हे। अच्छा। अउ सुंदर घला हे, देख तो।" हाँ। त अभिमन्यु जाके कही, "ये दीदी, सुनो तो।" हाँ। इहाँ एक झन आदमी आय रहिस का भीमसेन नाम? हाँ। बने मोटा टकन। आय रहिस ना भैया, आय रहिस गा। बता दिस ओ मन आय रहिस। फेर काला बताबे भैया, हमर राजा हा ओला काय खवा दिस, ओ मर गे गा, ओला कुआं म लेके फेंक दे। फेंक दिस गा ओला। तीन लड़के माला निकाल के दे दिस, कही, "माला रखो दीदी, अउ बताओ ओला कहाँ फेंके हे?" त लालच का नइ करवाथे। हाँ, कोनो धरिस माला ला, जेकर फेंके रहिस तिही कर ले लिस। हाँ। अभिमन्यु चिल्लात हे कहे, "बने नेवता हिकारी चलत बड़े बाबू।" चलत हे बेटा, चलत हे गा। भीम कहे, "तैं काबर आ गेस बेटा? काबर तैं इहाँ आ गेस लाल? अरे काल के जगह हरे, तैं काबर आ गे अभिमन्यु? देख बेटा, इहाँ के मोर का दशा हो गे हे। अच्छा। तैं काबर आए होबे बेटा इहाँ? काबर आए लाल? काबर आ गे बेटा तैं?" अभिमन्यु कहे, "पिताजी, पुत्र वही है जो माता पिता के बुरे समय में काम आए। अब जेन संतान अपन दाई ददा के बुरा समय में काम नहीं आ सके, पुत्र कुपुत्र हरे। वो कुपुत्र होथे। अउ मैं कुपुत्र नहीं हों पिताजी।" हाँ। रस्सा ल फेंकिस दीदी कुआं में। अउ जाना माना बाल्टी तीरथन वइसने निकालिस भीमसेन ल तीर के। अच्छा। बने असन जगह पाइस भीमसेन हेलमेल के खुश। हाँ। फिर से चंगा भला हो गे। भीम कहे, "चल तो मैं ओ राजा छोड़ंव नहीं।" छोड़ंव नहीं, आज ओला मारे बिना मैं नहीं छोड़ंव। अभिमन्यु कहे, "कहाँ जाथस?" "मैं वो राजा के मुड़ी ल फोड़े बर जावत हँव।" हाँ। अभिमन्यु कहे, "एकरे सेती तोला बांध के फेंके रहिस हे। इसने कुआं में डारे रहिस हे तोला। बाहर जगह म पिताजी, या कन लाहत बिहत रहना चाहिए। हाँ। तैं जरूर कुछु करे होबे, तेकर सेती बांधिस।" बांधिस हे तोला। भीम कहे, "बेटा, मैं ईमान से कहीं नहीं करे रहेंव मैं। ये एके दारी खाए भर रहेंव रे। हाँ। अउ कहीं नहीं करे हँव।" अभिमन्यु कहे, "चल देख लेथन, पूछ लेथन।" अच्छा जी। दे दिही, अपन बेटी ल बिदा करा दिही त तो बने। हाँ। सोझ बाय दे दिस त। अउ नहीं ते ओकर नगर में हाहाकार मचाए बर मैं अकेला काफी हूँ। काफी हूँ मैं, हाँ। तोला चिंता करे के जरूरत नहीं है पिताजी, मैं देख लूँ कहत। हाँ। ए रे। हाँ। फेर आगे दुनों कोई मन। हाँ। आवत रहे त जतका नगरवासी मन देखे, "ये काय दीदी, काय? येला त हमर राजा मार के फेंक दे रहिस कस लागथे।" त एक झन कहाथे, "देखे वो, वो मन पंडवा ए, पंडवा।" पंडवा ए, पंडवा। एक झन ला मारबे, दू झन आही। दू झन ला मारबे, तीन झन आही। तीन झन ला मारबे, चार झन आही। अउ चार झन ला मारबे, पाँच झन। जे झन ला फेंकत जाबे, फेर बाढ़ बाढ़ के आ जाही, एके दारी बाढ़ही त अनाथ हमन ला कुचरही। कुचरही हमन ला। देख ना, एक झन ला फेंके रही, दू झन आगे। बचाही एमन हमन ला। भीमसेन जाके कहे, "कच्ची महाराज, तोला देना नहीं रहिस अपन बेटी, त मोला साफ साफ बोल दे रहते। का तोला नाटक करे के जरूरत?" राजा क्षमा मांगे बर लगे, "महाराज, मोला क्षमा कर दे, मैं अपन बेटी देना नहीं चाहत हूँ, पर कुछ बोलत नहीं बनिस, तेकर सेती अइसन गलती करे महाराज, अइसन गलती करे होगा। क्षमा कर दो।" भीम कहे, "तैं हमन ला कमजोर समझथस जी?" हाँ? अरे, तैं एक झन हस, हमन पांच भाई के जोड़ हन। तोर कर कुछ भी एक ठो चीज हे, हमर कर पांच ठन हे सब चीज। अच्छा। तोर ले डबल तिबल पूंजीपति हन हमन, समझ गेस? अलवा जलवा नहीं होन। नहीं होन हमन। तोला यकीन नहीं हे, मंगा का चढ़ा मंगाबे तेला। हाँ। हर चीज ल लानबो। हीरा कबे हीरा, सोना कबे सोना, चांदी कबे चांदी, मोती कबे मोती, जिसने कहिबे उसने लान के मढ़ाहूं तोर। मढ़ाहूं तोर आगू में मैं। कहे, "लानबे महाराज?" "अरे बिल्कुल लानहूं।" "सही में लानबे महाराज?" तोला यकीन नहीं हे मोर बात में, तैं मंगा त पहिली। लिखा पढ़ी करवा ले, तोला यकीन नहीं हे तो। त कहे, "महाराज, मोला ज्यादा कहित नहीं चाहिए, तीने ठी चीज चाहिए।" का का चाहिए? "महाराज, एक तो हीरा कली, हाँ। दूसरा सोना कली, अच्छा। तीसरा चांदी कली।" या, या। "बस अतकी लान देबे महाराज, अउ कहीं नहीं चाहिए मोला।" अच्छा, भीम कहे, "ठीक हे, लानहूं, एला लान दूं त तैं अपन बेटी सोझ बाय बिदा करवा दे।" हाँ। "महाराज, एला लान देस त तोला कुछ बोले बर नहीं लगे, आबे लेग जाबे अपन बहू ला।" अच्छा। "फेर नहीं लाने सकबे त इहाँ मत आबे महाराज।" हाँ। भीम कहे, "ठीक हे।" ठीक हे कहि दीदी, दुनों अब बाप बेटा आगे मार इंद्रप्रस्थ में वापस। परघा के ले आनिस ओमन ला, धर्मराज कहे, "कस जी भाई, हाँ। एक झन लड़की खोजे गे रहे, 3 महीना म आवत हस। हाँ। अइसने करबे जी?" नहीं, नहीं। बनथे इसने में। भीम कहे, भैया काला बताबे, कुआं में ठाए चारा ठाए पानी देवत रहिस गा, निकले के मन नहीं लागत रहिस मोला। लागत रहिस मोला। तो बैठ दे रहे ऊंचे। अब अच्छा खाना पीना मिलत त कोन टरे कहे। त ए दीदी। हाँ। त कहे हो गे रिश्ता तय? सब तय हो गे भैया, चढ़ावा मंगाए। का चढ़ावा? हीरा कली, चांदी कली, सोना कली। अच्छा। त कहे, अब अइसना कली तो देखना दूर के बात, हम एकर नाम ल सुने नहीं। सुने घलोक नहीं हन गा। सुने नहीं हन। अउ सुने नहीं हन त हम तो जान नहीं सकन। नहीं सकन। त कुंती मैया कहे, बेटा सुनो, सुनो। सुन ले, सुन। मैं बतावत। हाँ। काय? त जब राजा दुर्योधन भानुमती ला नवा नवा लाने रहिस हे, त ओकरे मुँह ले सुने रहे। ओकर मइके भानपुर के तीर में मिलथे बेटा, ये सोना कली, हीरा कली, चांदी कली। ओला जाके पूछ ले। हाँ। भीमसेन कहे, मैं नहीं जाऊँ दादा, ये गाँव जाके मैं धोखा खाए हों, अब के मैं नहीं जाऊँ। अब मैं जाबे नहीं करंव। अभिमन्यु कहे, मैं जात हूँ, तुमन चिंता मत करो। आगे अपन बड़े माता भानुमती करा आके कहे, दाई, हाँ। मोला एक ठन बात पूछना रहिस। का बात है बेटा? का बात है? त कहे, हमन छोटे काका के बिहाव करत हन। हाँ। त ओकर ससुरार वाला मन ह चढ़ाव मंगाए। चढ़ाव। चढ़ाव में हीरा कली, चांदी कली, सोना कली मंगाए। हाँ। एला तोर मइके के तीर में मिलथे कहि दादी बताइस। बताइस हे वो। मिलथे? हाँ बेटा, मिलथे। तेकर बारे में कहीं बताते। त कहे, बेटा, ये कहीं पहिने के नहीं होय रे, ये तीन झन नागिन के बेटी हरे। अच्छा। नागिन के बेटी मन पाताल लोक में रथे अभिमन्यु। हाँ। उहाँ जाना बहुत खतरा हे। अच्छा। ते झन जाबे बेटा उहाँ। मत जाबे बेटा। दाई, मैं देख लूँ, ते मोर रास्ता भर ला बता दे। हाँ। कहे, बेटा, ज्यादा दूर के तो रास्ता नहीं है। हाँ। लगे लगे हवे। अच्छा। इहाँ ले जाबे त गंधमादन पर्वत, उहाँ ले जाबे गंधर्वपुर। गंधर्वपुर। गंधर्वपुर ले जाबे भानपुर मोर मइके। हाँ। अब भानपुर के वो पार हे का? पाताल लोक बेटा। अच्छा। भानपुर अउ पाताल लोक के बीच में एक ठन नदिया हे। नदिया हे बेटा, नदिया। नदिया के पार हे भानपुर हे, अउ वो पार हे पाताल लोक हे। पाताल लोक हे लाला मोर। चल देबे बेटा? हाँ। मैं चल दूँ दाई। भानुमती मैया के प्रणाम करिस, दीदी, मोर जावन लागे वो। ये भाई, कैसे चलन लागेगा? ये भाई, वही गा समय में मोर जावन लागे भाई, वही गा समय में मोर जावन लागे भाई। वही गा समय में मोर जावन लागे भाई। वही गा समय जावन लागे भाई। चले बर लगत हे अभिमन्यु। त जइसने रस्ता बताए भानुमती वइसने जावत हे। हाँ। चल दिस गंधमादन पर्वत में, उहाँ के बाद चले गे गंधर्वपुर। अच्छा। गंधर्वपुर ले भंवरपुर, भंवरपुर में गिस त घोड़ा अचल हो गे। अच्छा। थकना चाहिए वो बेचारा, अतना दूरिहा रेंगत रेंगत जाही। दिन रात के रेंगई में का बाँचत? हाँ। रेंगे बर नइ सकिस घोड़ा। त दिन रात के कमई में तो टोंटा नइ बाँचत हे, त हाथ घोड़ा हे घोड़ा। का बाँचही वो? ए दीदी। हाँ। त उही जगह छोड़ दिस रथ घोड़ा ल। अउ छोड़ के अभिमन्यु चले बर लगत हे। लगत हे भैया। मैं के जन जाऊँ, काकर भरोसा करूँ? भानपुर गिस दीदी त रात हो गे रहे। हाँ। के रात भर ला रुक जाथे। एक ठन धर्मशाला देख के रुक गे। हाँ। बिहनिया होइस त चले बर लगत हे। अच्छा जी। निकलिस सुबह सुबह ले, एक झन केवट अउ केवटिन जावत रहे। हाँ। केवट धरे रहे मार जाली मछरी पकड़े बर, केवटिन धरे रहे झिझरी। झिझरी। अभिमन्यु आके कहे, बाबा, हाँ। पाताल लोक के रस्ता ल बताते हो। हाँ। डोकरी देखत अभिमन्यु ले, लइका ल देखबे अतकी बड़, अउ जगह पूछत हे पाताल लोक के। पाताल लोक ला भैया। ते कहाँ जाहूँ का? त जानत हस बेटा, जानत हों मैं, उंहचे जाना हे मोला। त कहे पाताल लोक ले जाए के पहिली तोला नदिया ल पार करे लगही। हाँ। अइसन का हे नदिया में? त ये नदिया में मलाक्षर नाम के मछरी हे। मछली हे भैया। हमर राजा कतना देश विदेश के राजा महाराजा मन ला बलाइस। ए मछरी ला पकड़े बर फेर कोनो नहीं कोनो मार नहीं सकिस, सब ला ए मछरी खा दिस। अच्छा। ते मार डरबे त जा सकथस बेटा। हाँ। नहीं मारे सकबे त नहीं जा सकस। अभिमन्यु कहे मैं मारहूँ, चलो देखाव कहाँ हे वो नदिया। अच्छा। लेगिस दीदी। हाँ। लेगिस, त डोकरा जइसे हाथ ला उठाइस, ओदे नदी हरे बेटा। हाँ। मछरी उफला गे पानी में। अइसे हाथ ला करे त डोकरा नीचे करे बर नहीं सकत दीदी। अच्छा। अइसन डर में कांपत हे। अभिमन्यु देखिस मछरी जब भागई भागी। डोकरा कहा, वो बेटा, वो दे, वो दे मछरी हे, वो दे, वो दे। देख ना बेटा, देख ना गा, वो दे आवत हे, जल्दी देख। डोकरी कहे, कोन ला कहत हस ते? डोकरा कहे, वो दे, वो लइका आय रहिस तेला बतात हों, मारहूँ कहे रहिस तेला। मैं तो चेताय रहेंव डोकरा, एकर बात के त भरोसा मत कर। मत कर डोकरा। अरे, वो मछरी बड़े बड़े आदमी मन नहीं मार सकिस, ये लइका मारतिस? देख, भगा गे वो तो। हमन ला फंसा दिस, भाग गे। डोकरा कहे, अब का करें डोकरी? ते मोर बात ला नहीं मानेस, ते नहीं मानेस, अभी मान। ये दे साजा पेड़ में चढ़ जथन, चल, हाँ, चल। चल, चल, जल्दी चल। बांच जबो त बने हे, अउ नहीं बांचबो त तो मछरी पेट में जाना। जाना अच्छे गा। ये दीदी, हाँ। दोनों कोई चढ़ गे पेड़ में। हाँ। एक ठिन डारी में चढ़े रही, एक ठिन ला धरे रही। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। हो गे तो। एक भजन के बाद विदाई चाहेंगे। ऐसे। बोले राजा रामचंद्र की। बोल जी श्याम रामचंद्र की। सबो झन ला बढ़िया जयकारा लगाना हे। कैसे एकदम आलसी मन असन बैठ गे, मोला नींद लागत हे बाबा। बढ़िया पहली जयकारा लगाना हे, दोनों हाथ ला उठा के। प्रेम से बोले श्याम रामचंद्र की, मौली माता की, शीतला माता की, कल्याणी माता की। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, खुंटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, खुंटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। मया के मारे।